नमस्कार। आज पुणी थे नहीं आसी आम छोट बड़े पढ़ुवा सी पुराणा बही गीतटे तुम परी छोट पिलाटीए गाँ जाहाड़ी चाट सीए चेहराटे तार डाउल डाउल बुद्धि ताहार सरी किए छाड़ी जाइतिला दिन जाड़ी बाहर सीए पाठ पढ़ी बाटे जाऊ जाऊ खसी गला गोड़ मुँह माड़ी तले गला पड़ी गुरुजी देखिले देह तार पानी कादुअरे सर सर तिले ही सेती को खातिर नकरी आसी हजी हई तर बर पचारे गुरु एकिला एते सरी तते किए कला पिलाटी कहला बेगे आसु आसु कादुअरे गोड़ खसीगला हेला दशहरा छुट्टी बेल पिला के सब कला मेल माटी गोड़ी बाली पकाई सभी गाँ माटी कले समतुल यहाँ देखिल कि हेलिका बा डकाइले गुरु चाट चबा कहले एभली भल काम कले निश्चय आमे दिने बड़ हेबा बड़ हैला दिने सही पिला मधु बारिस्टर बोलाइला देश पाई केते काम करी सी काले काले जस रखीगला कहला जातिर काने काने उठिबु आउ तो केते दिने पूर्व गौरव पूर्व महिमा पड़ुना कि तोर मने रहिले। नमस्कार। जदि मो कविता आपण मानक भल लगुची तेबे मो चैनल को प्लीज आप सब्सक्राइब करदेवे।